तो फाइनली दोस्तों अभी कुछ देर में ही रउरा लोग के कुछ तस्वीर दिखावे वाला बानी। ई देखी जौन ई गाड़ी आ रहल बिया, एकरा में बानी हमनी के पूर्व आईपीएस आनंद मिश्रा जी जौन की बक्सर लोकसभा से निर्दलीय प्रत्याशी बानी। और हमनी के गाय घाट में वहाँ के स्वागत पाई। देखी हमनी के गाय घाट पंचायत में वहाँ के स्वागत कल गई, जौन की यहाँ के रोड शो करत माने वोट मांगत निकलल बानी क्षेत्र में। और हमनी के सोनू बाबा से वहाँ के स्वागत कल गई बहुत ही भव्य तरीका से अपना गांव गाय घाट पंचायत में। और ई देखी जयकारा भी लागत अटे और कितना प्यारा लागत अटे, पगड़ी के साथ स्वागत कल गई। और अब साइड में जाएम और कुछ बोलम हमनी के गांव समाज और युवा के सितारा कहल जाता नहीं, तो युवा के बारे में कुछ बोलम। काहे से कि यहाँ के सब केहू कहता जे युवा के प्रति बहुत प्यार बाटे और युवा पर बहुत ध्यान देता नहीं, और युवा ही यहाँ के साथ बा। और ई जौन तस्वीर रउरा लोग के देखे के मिलता, ये हमनी के थोड़ा सा साइड में होके धूप में और कुछ बतावत रह जौन कि हम धूप में घूम घूम के वोट मांगता नहीं, बहुत अच्छा लागल। और रउरा लोग के लिखावे के प्रयास करी। बाकी यहाँ के इंटरव्यू वीडियो हमरा चैनल पर देख